आल सिंध म्यूज़िक टीचर्स पारां सुभाणे 24 अप्रैल ख़मीस ते भिटशाह जी नगरी में एहतिजाजी रैली कढी भिटाई जे मज़ार ते दाह ॾियण जो ऐलान कयो वियो आहे। आल सिंध म्यूज़िक टीचर्स जे फनकार अॻुवाणनि कामरान अली चांडियो, बादशाह बोज़दार, दादन लतीफ़ चांडियो, अताउल्ला बालादी ऐं ॿियनि भिटशाह पहुची प्रेस कॉन्फ्रेंस कंदे चयो आहे त असां सां गुज़िरियल 2.5 सालनि खां ज़्यादती थी रही आहे। 24 अप्रैल ख़मीस ते शाम जो 4 बजे भिटशाह जी नगरी में समूरी सिंध जा फनकार तरफ़ां एहतिजाजी रैली कढी भिटाई जे मज़ार ते पहुची दाह ॾींदासीं। हिननि चयो त सूबाई वज़ीर सैयद सरदार शाह असांखे 2.5 साल अॻु में ऑफर लेटर ॾिना, मेडिकल थी वई, हिन वक़्तु 3 साल थी रहिया आहिनि, असांखे अञा ताईं ज्वाइनिंग नथी मिले। असां मुख़्तलिफ़ वक़्त ते एहतिजाज बि कया आहिनि। हैदराबाद, कराची, कंदकोट ऐं बबरले बाईपास ते धरणे में पहुची बि एहतिजाज रिकॉर्ड करायो आहे। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। असां आल सिंध म्यूज़िक टीचर्स जा जेके दोस्त आहियूं, असां 2.5 साल में जेका आहे 2 साल में टेस्ट पास कईसीं। टेस्ट पास करे असांखे सिंध गवर्नमेंट उन वक़्तु जे जेको आहे सो मिनिस्टर सैयद सरदार शाह साहब सभिनी दोस्तनि खे जेको आहे सो ऑफर लेटर इशू कया विया। ऑफर लेटर मिलण खां पोइ असांजी पुलिस वेरिफिकेशन मेडिकल थी वई, पर अञा ताईं 2 साल कंप्लीट थिया आहिनि, 3 साल स्टार्ट थियण वारो आहे, त अञा ताईं असांखे जॉइनिंग नथी मिले। असां मुख़्तलिफ़ वक़्तनि ते एहतिजाज कराची, हैदराबाद, कंदकोट, कल बबरलो बाईपास ते जेको धरणो लॻल असां हुन में बि पंहिंजो एहतिजाज रिकॉर्ड करे असांजो सुभाणे न परी ख़मीस जे ॾींहुं 24 अप्रैल 4 वॻे हिते जेको आहे सो भिटशाह जी नगरी में असांजो पुरअमन एहतिजाज आहे, जिते मांझी फ़क़ीर, इख़्तियार ख़ुशकिजा सिंध जा जेके बि नाले वारा रागी आहिनि असां सां हिते गॾु हूंदा। असां भिटाई जे तंद तंबूरो वॼाए करे दाह ॾींदासीं त असां सां आया ही नाइंसाफ़ी छो आहे, असांजा ही तारीख़ी मज़ाक़ सका जेको आहे सो सैयद सरदार शाह सिंध गवर्नमेंट आया छो पई करे, असांजो क़सूर कहिड़ो आहे। असां सिंध जेके आल सिंध म्यूज़िक टीचर्स जा जेके 319 कैंडिडेट आहियूं, असांखे जल्द खां जल्द जेका जॉइनिंग ॾेई करे असां मायूसी ऐं बेचैनी ख़तमु कई वञे। असांजो पुरअमन एहतिजाज आहे। असां तव्हांजे तवसुल सां पूरी सिंध खे इहो दावत अर्ज़ कयूं था, महिरबानी करे ख़मीस जे ॾींहुं 4 वॻे 24 अप्रैल ते भिटशाह जी नगरी में असां तव्हांजो इंतज़ारु कंदासीं। मोहबतूं तव्हांजो।